आज मैं आपको इतिहास बताऊंगा ढोल देवता का। ढोल देवता सुनने में ही अद्भुत कि एक देवता का नाम ढोल किस तरह से हो सकता है। आइए, मैं आपको दर्शन करवाता हूँ ढोल देवता जी के। ये हैं ढोल देवता, जो कि प्राचीन काल से यहाँ पर जो हैं। और मैं आपको बता दूं कि पांडवों के समय में भीमसेन, उनके नाम पे पहले ये मंदिर प्रसिद्ध था और उनके बाद जो है, भीमसेन जी के बाद इस जगह को ढोल देवता के नाम से लोग जानते हैं। और ये वो देवता हैं जो ढोल के नाम से यहाँ पर प्रसिद्ध हैं। ये आप देख सकते हैं, कितना प्राचीन ढोल है ये। और कहते हैं कि पहले के टाइम पे, प्राचीन काल में, जब लोग अपनी मन्नत मांगते थे यहाँ पर, और जब मन्नत पूर्ण होती थी और कोई भी व्यक्ति जो सत्य का पुजारी हो और जो भगवान को मानता हो, जो बिल्कुल ही सत्य के साथ चलता हो, जब यहाँ पर माथा टेकने आता था तो ये ढोल अपने आप बजता था, इसके अंदर से अपने आप ध्वनि आती थी। ये पुराने काल से जो है, ये हम सुनते आए हैं, जो अपने बुज़ुर्गों से, जो पुराने लोगों से सुना गया है कि ये ढोल अपने आप बजता था, इसमें से ध्वनि निकलती थी। आज के समय में भी अगर कोई शख्स यहाँ पर आके ढोल देवता जी के पास आकर कोई भी मन्नत मांगता है, उनकी मन्नत ज़रूर पूर्ण होती है। इस मंदिर के पूरे इतिहास के लिए अभी हम आपको लिए चलेंगे, जो हमें पूरा इतिहास बताएंगे इस मंदिर के बारे में। जम्मू के मंदिरों का इतिहास जारी है। हम आपको हर इलाके के जो हमारे ऐतिहासिक मंदिर हैं, खास करके जम्मू के साथ जुड़े हुए, हमारे सनातन धर्म के साथ जुड़े हुए, उन सब से रूबरू करवाते हैं और चाहते हैं कि आप लोगों को भी हमारे इतिहास के बारे में पता चले, सनातन धर्म के इतिहास के बारे में पता चले कि कितना बड़ा हमारा हिंदू धर्म है। आज मैं भमाग इलाके में आया हूँ। ये नगोट भमाग इलाका है रियासी का, जहाँ पर एक बहुत ही अद्भुत देवता जी का स्थान है, जिन्हें ढोल देवता कहते हैं। आप भी सुन के हैरान हो रहे होंगे कि किसी देवता का नाम ढोल देवता कैसे हो सकता है, क्या यहाँ का रहस्य है। आज हम वही जानने आए हैं और इस देवता जी की कितनी महानता है, क्या पूरा इतिहास है, इसके बारे में हम जानकारी आज चाहेंगे कृष्ण सिंह जी से, जो हमें यहाँ के बारे में बताएंगे। कृष्ण जी, थुआढ़ा मता मता स्वागत ऐ। कृष्ण जी, ढोल देवता। जी, जी, जी। बड़े लोक अज्ज एह् वीडियो दिक्खनगे ते सोचनगे कि किसी देवता दा नांऽ ढोल देवता किस चाल्ली होई सकदा ऐ। जी, जी। थोह्ड़ा दसगे इस देवता दे बारे च ते थोह्ड़ी इं'दी केह् महानता ऐ, एह्दी मान्यता ऐ केह् ऐ, ते लोक इत्थै आइयै जेह्ड़ी मन्नतां मंगदे न, में सुनेआ, पूरे रस्ते सुनदा आया कि भाई जेह्ड़े लोक इत्थै मन्नत मंगदे न, उं'दी मन्नत जरूर पूर्ण होंदी ऐ। पूरी होंदी ऐ। थोह्ड़ा दस्सो अज्ज इस देव स्थान दे बारे च। जी, में तुसेंगी एह्दी जेह्ड़ी ढोल देवता नांऽ दे बारे च पैह्लें गी व्याख्यान करङ कि ढोल देवता नांऽ की पेआ हा। इस अज्ज तों ज्यादा निं आखदे, कोई पक्का क्लीयर निं ऐ, अनुमान लाया जंदा कि छे-सत्त पीढ़ियां पैह्ले दी गल्ल ऐ। इस देवते दे पुजारी भीम, उं'दा नांऽ हा, केह् नांऽ अपना, बाबा सिद्धर। बाबा सिद्धर जेह्ड़े होए न, ओह् एह्दे पुजारी रेह् न। उं'दे टाइम दे बिच एह् होआ हा, पैह्ले भीम देवता नांऽ कन्नै प्रसिद्ध हा। लेकिन उं'दे टाइम च इक ऐसा होआ हा कि ओह् इस इलाके दे बिच कोई घराट बगैरा किश नेईं हे होंदे होंदे। ओह् जेह्ड़ियां मक्कां-शक्कां जो बी अनाज होंदा हा, ओह् प्याह्ने आस्तै रियासी दे कन्नै नाला जी उत्थै जंदे हे। इक बारी दी गल्ल, ओह् बड़े देवते कन्नै छाना-पछाना रौंह्दे हे, सारे लोक उं'दे बड़ा बिलीव करदे हे, लेकिन उ'नें कोई ऐसा करिश्मा पैह्लें कोई नेईं हा कीते दा। इक टाइम दी गल्ल ऐ, उ'नें इत्थुआं मक्कां चुक्कियां, ओह् सनांदे न जि'यां बजुर्ग कि 4 मन जां 3 मन मक्कां मूंढे पर पाइयां, चली पे अंजी घराट। जंदे जंदे माड़ी दे कन्नै उप्परले पासै जंदे, इत्थै इक लुहारें दे घर रौंह्दे हे रस्ते दे बिच। उस लुहारे ने लोहा गर्म करियै ऐरना उप्पर रक्खेआ ते उ'न्नै आखेआ, "भाई सिद्धरा, इसी ओह् तूं बदाने दियां दो देई आयां।" एह् इक दूए, एह्दा बड़ा गै त्रम्म कीता जंदा हा, लुहार अगर लोहा गर्म करियै रक्खी दा, इसी मतलब बदाने दियां देनियां गै न, छोड़ना निं ऐ। उ'नें डग्गी निं भुञां तुआरी ते उ'नें केह् कम्म कीता, इक हत्थै नै बदान चुक्केआ, इक्कै दित्ती, ते ओह् ऐरन-शैरन जेह्ड़ा बी हा, सारी चीज जमीन च ढाली ओड़ी। जिसलै सब किश जमीन च ढली गेआ, तां उ'नें दिक्खेआ, इत्थै किश निं, ओह् चली गेआ गे। इन्ने चिरे जेह्ड़ा लुहार हा, ओह् बड़ा शक्तिशाली हा। उसने केह् कम्म कीता, ओह् अपनी लोहे दी जेह्ड़ी ऐरन जे, ओह् जेह्ड़ी तलवार जी जेह्दे नै ओह् कढदा, ओह् फसाई ते सब गी बाह्र कड्ढी ओड़ेआ। कड्ढने दे बाद ओह् चली गेआ घराट, बापस बी I गेआ। लेकिन ओह् जेह्ड़ी ऐरन उ'नें कम्म निं लगी करना देना, जिसलै कम्म करन तां स्हेई कम्म निं होए। उ'नें आखेआ, "एह् बाबे सिद्धरे ने इसी बदाने दी दित्ती दी, एह्दे च कोई ओह्दी शक्ति आई उड्डरी ते मेरे कम्म दी नेईं रेही।" उ'नें ओह् पुट्टी ठोल्लियै साइड पर रक्खी, दूई ऐरन रक्खी ते कम्म करना शुरू करी गे। कम्म करना लगी पे ते उं'दे घर इस, एह् सौलकोट लाका ऐ पार, एह् लोक पैदल इ'यां चलियै रियासी जाने आस्तै उ'ऐ रस्ता होंदा हा। उस रस्ते दे बिच जंदे ते रातीं लोक बजारा समान खरीदना ते माड़ी-शाड़ी आइयै कुसै दे रिश्तेदारी रिलेशनशिप च रौह्ना ते उत्थै रक्खी ओड़ना, रात उत्थै कट्टनी, सवेरे उट्ठियै आई जाना। ते ओह् रातीं उं'दे घर आए उठी मैह्मान। मैह्मान आइयै रातीं रेह्, खाद्धी पीती, ते जिस कमरे च उ'नें ऐरन तुआरियै रक्खी दी, उस कमरे च रातीं सेई गे ओह्। रातीं सुत्ते दे बड्डे पैह्र उट्ठे, जिसलै अपनियां बुछकियां-बछकियां जेह्ड़ियां मूंढे पाइयां, चुक्कना लगे तां दिक्खेआ उ'नें तां ओह् ऐरन जेह्ड़ी ऐ उत्थै इक टिकी दी। उ'नें आखेआ, "यार, एह् बी साढ़े कम्म।" ओह् उ'नें बुछकी ठोकी लेई गे उठी अपने इलाके। उत्थै इलाके च चली गे जिसलै, ते उ'नें बी ध्यान निं कीता। लुहारे ने जेह्ड़ा कम्म करा, ओह् अपने ऐरनी पर कम्म करा दा। कोई 5, 7, 10 दिन होई गे, उ'नें सारें गी सुक्खने लगी पे औना, कुछ किश होई जाना, कुसै खट्टा परा ख'ल्ल पेई जाना। उ'नें सारे कुसै स्याने कोल गे, पुच्छेआ, "भाई, केह् गल्ल होआ थुआढ़ी ऐरन?" आखदे, "ओहो, इत्थै ते नेईं ऐ।" उ'नें आखेआ, "एह् ते अस भीम देवते दा उं'दी, मतलब, पूजा करियै इसी बनांदे हे।" उ'नें भीम देवते दा जेह्ड़ा ओह् पाठ बजाने आह्ला बंदा सद्देआ ते ओह्दे दुआले-शुआले सद्दे ते पाठ बजाए ते जात्तर कीती। जिस बेल्लै उत्थै उ'नें पाठ बजाया ते सौलकोट ऐरन नच्चना शुरू होई। उं'दियां कोठियां लगी पेइयां त्रुट्टना। ओह् उत्थुआं दौड़े, उ'नें आखेआ, "महाराज, गल्ल इ'यां ऐ कि एह् जेह्ड़ा ऐरन ऐ, एह् माड़ी दा भीम देवते दी ऐरन ऐ, इसी बापस उत्थै पजाना ऐ।" फिर ओह् इं'दे कोल गे माड़ी, इ'नें पुच्छेआ, इ'नें आखेआ, "हून केह् करना?" उ'नें आखेआ, "इसी इक तरीका ऐ, साढ़ी संस्कृति ऐ कि इक पालकी लेओ, बंगला लेओ, बंगले च पाओ, इत्थुआं बंदे लग्गो ते इत्थै माड़ी पजाई ओड़ो।" ओह् लेइयै, लेकिन इक ख्याल करेओ कि अगर बक्कल दे एरिये निकलगो ते एह् जेह्ड़ा ऐ बाबा सिद्धर ने इसी टच ऐ कीते दा, शायद उत्थै जंदे कुछ प्रॉब्लम आवै, उत्थै मते बंदे लग्गी इसी कड्ढी लै। ठीक ऐ, ओह् लेइयै आए उठी, औंदे औंदे जित्थै पार आए, इत्थै पिच्छे गै आए ते उ'नें बड़ा वजन लगी पेआ पौना। औंदे औंदे उ'नें बड़ा बर्दाश्त कीता, दो दो त्रै त्रै बी लग्गे, इन्ना वेट पेआ उं'दे, नेईं थम्होई। एह् सामनै पार इक बौली, हल्ली बी ऐ, अदूं दी बनी दी प्राचीन बौली, उस बौली पर नेईं रक्खी ओड़ेआ। उत्थै तुआरी दित्ता उसी, गेआ कि नेईं चकोंदी ऐ। फिर गे दोबारा उत्थै माड़ी जाइयै उ'नें पाठ बजाया, सब कुछ कीता, तां उ'नें जात्तर कीती, उ'नें आखेआ, "भाई, एह् उस्सै दी ऐ, इसी कोई निं आह्नी सकदा।" ओह् गेआ ते उसने जाइयै उत्थुआं ओह् चुक्की इक हत्थै कन्नै आह्नियै, हल्ली बी इत्थै अंदर, तुस उ'नें दस्सना, उत्थै बी टिकी दी, ओह् ऐ इत्थै गै। ओह्दे बाद जिसलै ढोल बजाया, पाठ बज्जेआ, तां जि'नें आह्नियै इत्थै जात ओह्दी स्थापना कीती, उ'नें लोकें ढोल बी चाढ़ी ओड़ेआ कन्नै इत्थै। अच्छा। ओह् बी उस भीम देवते दा उत्थुआं दा ढोल हा, इत्थै आह्नियै चाढ़ी ओड़ेआ। जिसलै इत्थै ओह् ढोल देवते दा ओह् ढोल चाढ़ेआ, ओह्दे बाद इसी ढोल देवता दे नांऽ कन्नै प्रसिद्ध करी ओड़ेआ। अच्छा। उस अदूं कोला रेड्डी जि'यां बजुर्गें दे सनाने दे मताबक क्हानी, ओह्दे बाद इसी भीम देवता निं, इसी ढोल देवता आखना शुरू करी दित्ता। इस बजह कन्नै इसदा नांऽ ढोल देवता पेआ। ढोल देवता पेआ। जी, जी, जी। ते पराने जमाने च ढोल अपने आप बी बजदा ही, कुछ ऐसी क्हानी ओह्दे बाद जिसलै इत्थै बाबा सिद्धर ने न्हाड़ी महिमा कीती, न्हाड़ी पूरी पूजा कीती, ओह्दे बाद जि'यां कोई आदमी आई जंदा हा सुक्खन करने आस्तै, ते ओह् बंदा बेहियै अरदास करदा हा, पूरी धूफ बत्ती करियै, जिसलै ओह् अपने तरीके कन्नै अरदास करवांदे हे, उसलै ढोल च आवाज आंदी, ठन ठन। ओह् जिस आदमी मानता करने आह्ले मानते दे आवाज आई जंदी ही, ओह्दी परफैक्ट 100% गारंटी होंदी, ओह्दा कम्म होना गै होना। ओह् 2 दिन दे बिच होंदा हा ऐसा, एह्दियां केईं मसालां न एह्दियां। अच्छा। जी, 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 हां। ते अज्ज दे टाइम च बी लोक आंदे न इत्थै? हां, बड़े लोक आंदे न, हल्ली बी लोक मनदे न। हून सिद्धी गल्ल ऐ कि अस लोक इन्ने सेवक निं रेह् दे आं। क्हानी ते एह् ऐ, जेह्ड़ा प्रैजेंट अस लोक आं, अस इन्नी सेवा निं करी सकदे, लेकिन इस बेल्लै बी ज्यादा निं, अस आखदे 80% इसलै परफैक्ट होंदियां। हां, में अपने कन्नै बीती दी सनाना तुहानू, मेरे कन्नै बीती दी ऐ। में कि अज्ज तू 30 साल पैह्ले दी गल्ल ऐ। ते इत्थै होएआ केह् ऐ कि एह् धरमत्था सामनै पार, अरनास तों अग्गें रोड दे कोई निं, अरनास मोहरा रोड जंदा हा। अरनास आह्ली साइड कोई रियासी दा मुड़ा टीचर हा, ओह् धरमत्थे स्कूल ड्यूटी करदा हा। ओह् कन्थान पुल तों चढ़ेआ उप्पर, आंदा आंदा उप्पर इक गोसल जगह आंदी रस्ते च, उत्थै बौली ऐ, पानी ऐ, बड़ दा बूह्टा ऐ। उत्थुआं चढ़ी आया, गर्मी लग्गी, हत्थ मूंह् धोता, घड़ी खोह्ल्लियै टकाई उत्थै, मूंह् धोता ते बच्चे आवा दे स्कूली, बच्चें कन्नै स्कूल आया उठी। धरमत्था उप्पर ऐ, कोई पौना किलोमीटर उप्पर ऐ। जिसलै स्कूल दे बाह्र आया ते बच्चें गी आखेआ, "घैंटी बजाओ", ते बांह् दिक्खेआ, घड़ी निं ऐ। उसी याद आया, "में घड़ी मेरी थल्लै रेही।" उ'नें दो बच्चे दड़ाई दित्ते थल्लै, "जाओ ते मेरी घड़ी रेही उत्थै बौली पर, लेई आओ जाइयै।" बच्चे गे तां उ'नेंगी दिक्खेआ, उत्थै घड़ी नेईं ऐ। लेकिन ओह्दे पिच्छे पिच्छे कोई, ओह्दे कोला कोई, जिसलै बच्चे थल्ले ही गे ते अद्धे रस्ते च इक बंदा, इत्थुआं लोकल मुड़ा चमयारां दा, ओह् मुड़ा, ओह् अरनास गेदा, ओह् इद्धर ही आवा दा। ओह् चढ़ी आया ते उप्पर बच्चे गे थल्ले, उत्थुआं बापस आए, स्कूल टीचर गी सनाया, "नेईं, उत्थै घड़ी नेईं ऐ।" उ'नें केह् कम्म कीता, ओह् बंदा उरली साइड उतरी आए दा, कम से कम अद्धा पौना किलोमीटर अग्गें आई दा। ओह् पिच्छुआं मास्टर ते दो बच्चे लेइयै टीचर पिच्छें उं'दे आई गेआ। उ'नें भाई, कोई फोन नेईं हा, नैटवर्क नेईं हा, किश नेईं हा। ओह् इ'यां दूरा सीटियां मारन ते अवाज देन, आखन, "भाई, रुकी जा, रुकी जा, रुकी जा।" ते बंदे आखेआ, "मेरे कन्नै इं'दा कोई कम्म काज नेईं, मेरे कन्नै कैसी रुकना?" ओह् आंदा रेहा, ओह् पिच्छुआं चलदे रेह्, ओह् बी तेज आवा दा, ओह् बी तेज। आंदे आंदे इत्थै थल्ले खिड़ब घाट दे उप्पर उं'दी झत्त होई, इ'यां बराबरी बराबरी होई। जेह्ड़ा इत्थै खरोला जी ओह् किश्ती टपांदा हा, ओह् दया राम नांऽ दा आदमी, मरी गेआ बेचारा बजुर्ग, ओह् उत्थै होंदा। उत्थै उं'दी आपूं चें गर्मी सर्दी शुरू होई। गर्मी सर्दी लड़ाई शुरू होई जिसलै, तां उसलै आखना, "एह् घड़ी लेइयै आए दा।" ओह् आखै, "भाई, एह् में नेईं आंदी।" ओह् आखै, "नेईं, एह् आंदी गै इसने, में उप्परै आया, मेरे बाद बंदा गै इ'यै आया, होर कोई है ही निं ऐ।" ओह् लड़दे भिड़दे इत्थै ख'ल्ल आए। उसने आखेआ, "तुस इक कम्म करो, साढ़े फादर साह्ब इत्थुआं दे, इस ग्रांऽ दे नंबरदार हे, ओह् काफी, मतलब, इलाके दे सारे लोकें दियां कमेटियां शमेटियां करदे।" उ'नें दया राम होरें सलाह् दित्ती, "तुस जाओ उं'दे कोल, ओह् थुआढ़ा फैसला करन, इ'यां निं होना।" ओह् जेह्ड़ा अग्गें पैदल आवा दा, ओह् बी सच्चा हा ते ओह् बी लड़ाई लड़ा दा, ते जेह्ड़ा मास्टर, ओह्दी घड़ी गेदी, ओह् बी लड़ा दा, आखा, "मेरी घड़ी गेई कुत्थै?" उस बेल्लै रीको रीको घड़ियां जेह्ड़ियां आई दियां हियां चाइनी, एह् बड़ियां मैंह्गियां हियां उस जमाने, 400-500 दी घड़ी बड़ी मैंह्गी होंदी। मास्टरै आखेआ, "मेरी सारी 2 म्हीने दी तनखाह् जा दी भैं, ते एह् आखा, में लैती गै निं ऐ।" ओह् औंदे औंदे इत्थै साढ़े घर आए उठे। ते घर आने दे बाद उं'दी लड़ाई लग्गी। बापू होरें उ'नेंगी आखेआ, "तुस इक कम्म करो यार, थुआढ़ा फैसला में करी ओड़ना, तुस दोए जने जाओ देवते।" ते एह् में उत्थै, में बी बड़ा छोटा बी हा, मेरी बी उम्र 30 साल ही उसलै। में आखेआ, "तुस जाओ, तू जा इं'दे कन्नै, इं'दी अरदास करा दौनें दी, भई घड़ी थ्होई जाह्ग ते अस इत्थै बाकायदा तरीके कन्नै चढ़ागे, और घड़ी देवते चढ़ाने दे बाद हत्थ पागे, इ'यां निं पागे।" चल ठीक ऐ। इत्थै आए अंदर, असें दौनें ब्हालेआ, धूफ शूफ कीता, कोई 2-2 रपेऽ उ'नें रक्खे, उसलै जमाना इ'यै जेहा, 2-2 रपेऽ रक्खे उ'नें, देवते गी चढ़ाए, असें ते गल्लबात कीती, कड़ाह् सुक्खेआ 10 रपेऽ दा, अस 10 रपेऽ दा कड़ाह् चढ़ागे, घड़ी थ्होई जाह्ग। लेकिन ओह् आखे, "महाराज, अगर में चोरी होऐ, मिगी देवता मारे।" ओह् मुड़ा आखे, ओह् आखे, "भ्रावा, नेईं, अगर में नेईं चोरी, में झूठा आखा सी होऐ।" में आखेआ, "नेईं यार, तूं शांत हो, दिक्ख, दौनें दी गल्ल ऐ।" उसी मास्टर गी आखेआ, भेजी ओड़ेआ। लेकिन जिसलै असें इत्थै सुक्खन कीती, उस बेल्लै गै होए दा केह् हा कि उत्थै ग्राईं इक, उस जगह दे बिच कोई ग्राईं जनानी आई, जि'यां मास्टर उप्परै गेआ, उसी घड़ी थ्होई। ओह् घड़ी चुक्कियै घरै गी लेइयै गेई उठी। रस्ते च ओह् जा दी, ओह् उत्थुआं, मतलब, कन्थान ग्रांऽ दा चौकीदार हा। उसी जि'यां उ'नें आखेआ कि "एह् केह् लेई गेई हत्थै च फड़ियै?" "घड़ी ऐ, बाईं पर थ्होई दी।" "मी देई ओड़ी।" बांह् च पाइयै गेआ उठी, "कोई दस्सदा, में देई ओड़गा उसी।" ओह् कन्थान गेआ, अरनास गेआ उठी, उसी कु'न लब्भना, मास्टर उप्पर आई दा, इक्की लड़ाई इद्धर होई दी। लेकिन उसने बांह् च घड़ी पाई दी। जिसलै असें सुक्खन-सक्खन कीती, 4-5 बजे अरनास उसलै बापस आवा, उस बंदे गी केह् लग्गेआ होना, काह्ली पवै, घबराट पवै, चक्कर होइयै पागल होई पेआ होना। ओह् अपने घबराई गेआ बचारा, केह् उ'नें हत्था दा खोह्ल्ली, बांह् फड़ी, हत्थै फड़ी लेई, बांह् दा खोह्ल्ली, हत्थै बिच झोले च पाइयै। आखदे, "एह् में बड़ा तंग करी में।" औंदा-औंदा ओह् घर आया उठी, घर आइयै घड़ी खोह्ल्ली, उसी आखेआ, "लै, इसने ट्रैंके च पाइयै रक्खी ओड़, असें निं लोड़दी एह् घड़ी, जेह्दा होग कोई आखग कुतै देई ओड़गे।" दूए दिन स्कूला बच्चे घरें गेदे, ओह् चर्चा पेई गेई, "मास्टर दी घड़ी चोरी होई दी, एह् होए दा, बो होए दा।" ओह् बी गेआ, आया उठी उत्थै। ते ओह् दूए दिन बड्डे पैह्र मास्टर आया, सारे जने बैठे, उस घड़ी दस्सी, मास्टरै आपूं निं चुक्की, दो बच्चे लाए ते लेइयै इत्थै आया। असें ओह् दिक्खेआ, एह्दियां सुक्खनां केईं बारी इन्नियां प्रतिज्ञा होंदियां हियां कि सामनै-सामनै चीज लब्भी जंदी। उ'नें चुक्की, ओह् बंदा बी कन्नै आया, 10 दा मास्टर ने चाढ़ेआ, 10 दा इस बंदे ने चाढ़ेआ, 10 दा चौकीदार ने चाढ़ेआ, 30 रपेऽ दा कड़ाह् चढ़ेआ, इसी सवे आदमी खलाया असें। ओह् में अपने अक्खीं दिक्खे दा, एह् देवते दी प्रतिज्ञा। बड़ा-बड़ा शुक्रिया पूरा इतिहास दस्सने लेई। जी, जी, जी। एह् पूरा इतिहास ऐ ढोल देवता हुंदा। में जिस चाल्ली शुरुआत च गलाया कि भाई, साढ़ा जेह्ड़ा हिंदू धर्म ऐ, बड़ा गै ओह्दी मान्यता ऐ, साढ़ा सनातन धर्म दी बड़ा गै लोक मनदे न, लेकिन केईं ऐसे मंदर न जिंदे बारे च लोक नेईं जानदे हैन, केईं सारे ऐसे देवते न जिंदे बारे च अस लोक नेईं जानदे आं। बस अस कोशिश करा दे आं कि जिन्ने बी तीर्थ स्थल हैन, ओह् उं'दा इतिहास तुं'दे सामनै लेआचै ते कोशिश करचै कि भाई, लोकें गी पता लग्गे। और जो लोक रियासी दे ते इत्थै आंदे गै हैन, ते जेह्ड़े लोक दूर दराज दे ते जम्मू शैह्र दे वीडियो दिक्खा दे न, ओह् जरूर ढोल देवता आन ते इत्थै आइयै मत्था टेकन। और अगर तुं'दी कोई अरदास बी ऐ, कोई तुस मन्नत बी मंगना चांह्दे ओ, ते इत्थै आइयै तुस मन्नत मंगी सकदे ओ, थुआढ़ी मन्नत जरूर पूर्ण होग। जय बाबा ढोल देवता। आशीष कोहली, करण के साथ इस स्पेशल वीडियो के लिए धन्यवाद। जय हिंद।